अमन आंधी ऑफिशियल यूट्यूब चैनल का नया नया ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो चैनल को लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन घंटी दबाना। देवघर वाले बाबा की पहला सोमवारी सावन बरसेला झार के सारा कवरिया जाले यूपी बिहार के पहला सोमवारी सावन बरसेला झार के सारा कवरिया जाले यूपी बिहार के चले में हचकत फचकत खूब चला ताड़ू चाल चले में हचकत फचकत खूब चला ताड़ू चाल जलवा भरी के भइल बड़े खार ए सखी यादव जी के कावड़ वाला जलवा भरी के भइल बड़े खार ए सखी यादव जी के कावड़ वाला बोला बोला देवघर वाले बाबा की जलवा भरी के भइल बड़े खार ए सखी यादव जी के कावड़ वाला रैया में चला ताले गांजा भांग मार के बोल बम बोला ताले बाबा बड़े नाम के बोल बम बोला ताले बाबा बड़े नाम के रैया में चला ताले गांजा भांग मार के बोल बम बोला ताले बाबा बड़े नाम के शिव अवदानी होला परेशानी पूछे ले तो हर हाल शिव अवदानी होला परेशानी पूछे ले तो हर हाल जलवा भरी के भइल बड़े खाल ए सखी यादव जी के का